नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे कंदकोट में ख़बर ॾींदा हलूं त कंदकोट वेझो बडाणी शहर में बडाणी बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में झेड़ो थी पियो। झेड़े दौरान नियाज़ अहमद बडाणी ऐं मोहम्मद बख्श बडाणी सख़्त ज़ख़्मी थी पिया। मुतासिर धुर मीडिया अॻियां पाक किताब खणी दाईंदे चयो त इमदाद बडाणी, शेरल बडाणी, अयूब लतीफ़ ऐं इमरान बडाणी हर रोज़ असांजे घरनि मथां फायरिंग करे असां मथां तशदुद कंदा रहनि था। संग बि असांखे न ॾियनि पिया, वरी कारो बि असांखे था करनि। हर रोज़ असांजे घरनि मथां फायरिंग करे चवनि था त तव्हां असांजा कारा आहियो, असांखे काराइण जा पैसा ॾियो, हितां हलिया वञो। हिननि वधीक मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असीं ग़रीब आहियूं, फ़क़ति असां ग़रीबनि जो मालिकी करण वारो केर बि न आहे। इमदाद बडाणी, शेरल बडाणी बाअसर आहे, जंहिं करे सारी ज़िंदगी असां मथां ज़ुल्म कंदा रहनि था। हिननि वसवारनि खां इंसाफ़ जी अपील कई है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।